अरे अरे चिल्ला मत। ए जाई कमरा में बहुत सारा मच्छर रहे इसे धूप जले ले बानी। तू मच्छर वाला मैट ना जला सकेला। मच्छर में भी हमने की जैसन जान होला। अगर ऊ धुआं से मच्छर मर सका था तो सोचा कि हमने के का हाल हुई। सच में जीनियस बड़ा। हम तो ये बारे में सोचले भी ना जा रही। आज से हमने के दोनों ये बारे में मिल के सोचके। का कहता रू? हाँ? देख हमरा दूध पियल पसंद नहीं है। तू चाहता पी सकत रू। हमरा भी दूध पिए पसंद नहीं, लेकिन फिल्में दिखावेले तो माँ हम दरवाजा बंद करता नहीं। ना ना खुला रहे दो ना। ओहो कैसन पहला लड़का भाई। माँ भी ना। सब्जी में नमक थोड़ा ज्यादा रहे, तू ही बनवले लू ना। देखो बात ऐसन बा, शादी में लोग आवेला खाना खाए खाते, पर यहाँ पर तो सब्जियां कच्चा रहे। कच्चा सब्जी हो तो खैला के मजा ही किरकिरा हो जाला। भाई हमरा के जैसे सोमन कहला समोसन खाना बना देनी। देख इस सोमन के शादी रहे ना। हाँ। सोमन अपन दावत अपना तरीके से मनावेला। अरे वो बात नहीं खे यार, क्या बात वो बा? बहुत कंजूस आदमी हाँ, है। अगर हम ओकरा के कहे जैसन खाना ना बनाई तो हाँ। हमारे 1.5 दिन के मेहनत ना काट ली और हमार खून कर दी। हाँ। देखा शालिनी, ऐसा कहल चला कि आदमी और औरत बराबर होला लोग, लेकिन हम ही बात के पूरा तरीका से ना माने नहीं। ताहर माता पिता तारा के अच्छा शिक्षा दिया लोग, ताहर अच्छा परवरिश कई लोग, लेकिन ताहर शादी करके तारा के दूसर घर भेज दिया लोग। जो देखल जाओ तो तारा खातिर अजनबी बा, जैसे एगो पौधा के दूसर जगह रोपल जाला। सलाम करतनी, सलाम करतनी वो लोग के इत्याग के। वो लोग सच में महान बा। यही से जब भी ताहर मन करे तो अपन माता पिता के लगे जा सकत रू, जितना दिन चाहे रह सकत रू। हमरा से परमिशन लेला के कोनो जरूरत नहीं है। हमार बात समझत रू ना? हाँ हाँ। अब हमने के सुध जाए के? शालिनी, हाँ? का भाई? हमरा के अभी अभी घर जाए कहा। हमरा के मम्मी पापा के देखे कहा। शालिनी, तू घर जा सकत रू। शालिनी तू घर जा सकत रू, हमरा कोनो एतराज नहीं है। सोमा बहू रो कह रहल बिया। रास्ता बहुत कठिन मगर, रास्ता बहुत कठिन मगर, हमारा रेल दौड़े सरपट। रास्ता बहुत कठिन मगर, हमारा रेल दौड़े सरपट। रास्ता बहुत कठिन मगर। हमारे मन में एगो सवाल बा, पति पत्नी के जैसे नहीं कब तक रही हैं? कहा कहल जाता ना? हम ही कहल चाहता नहीं कि हमके ई बात का फिकर बा कि ई दोनों शादीशुदा जिंदगी कब तक गुजार पाई हैं। हमके जवाब चल बे चाहिए। गधा कहीं के हाँ? जेके घर में दारू पी रहल बड़े ओकर बारे में गंदा बात करते रहे। तोड़ दो। चुप करो, एकदम चुप। अभी जो हम सुननी वो हमारी गाड़ी की आवाज है। हाँ। वो लोग भी सुन लगा। ना सुननी। अरे साला कि वो हमारी गाड़ी चुरा रहल बा। अरे का भाई कुछ ना भाई साजी। अरे गाड़ी के हेडलाइट चालू कर ले। वो लड़की के का भाई? इहे कोनो सलाह देले हो कि एही से बेचारी रो रहल बाड़ी। चला हट। लागता कि वो ओकर देख के डर गइल बिया। का कहला? बड़ा खत वाला अंदर भागा। हाँ बाना भीतर बा। हाँ, चलो फिर। सर हाँ मैं सोलन जी रउआ से मिले खातिर आइल बाड़े। काहे खातिर?
मुर्गी पाले वाला किसान लोग के कर्जा खातिर। देखा मैसरो नहीं कर्जा गरीब किसान लोग खातिर बा जेकरा लगे पाले खातिर 5-10 गो मुर्गी बा। हाँ मैं तारा के कोनो घपला करे ना दे। अरे का सर ये कोनो बड़ बात नहीं के। हम 10 किसान के पहचान पत्र देता नहीं, वो लोग के नाम देता नहीं। आपके उनकर जांच करके कोनो जरूरत नहीं के। सारा कर्जा हम ले ले। सर देख लें, एकरा खातिर रहुआ के अच्छा पैसा मिली। उठाई जैसे सनी एकरा के बाहर लेके जा। सने अगर ऐसा बात हमने के कुछ सोचे के पड़ी। इनके घर के सामने वाला सड़क बनी कि ना। हम रहुआ की याद दिलाती पिछला इलेक्शन में रहुआ बहुत गंदा रास्ता बनेले रहनी और जब बारिश का पानी भर गिल रहे और हमने के बहुत परेशान भइल रहनी। हमने के लगे पैर बार और जैसे हमने के चल के जाए। अपन वक्त बर्बाद मत करी, जाइए जैसे। हाँ, ठीक बा देख लिया जाए। हाँ चल रहे। देखिए चंदू आवता। हाँ जीजा जी इतना जल्दी कैसे? ए एकरा बुखार और सिरदर्द भी बा। भैया चंदू कोनो दवाई ना खा ले और ऐसन करे खातिर इनके सोमन कहले बाड़े। ठीक बा, फिक्र के कोनो बात नहीं है। एकरा के हल्दी और सूंड के काढ़ा बना के पिया दे, ये ठीक हो जाए। ये काम करे वाला खाली स्टाफ नहीं है बल्कि हमार भाई भी बा। ऐसन कोनो सलाह ना देव जो एकरा खातिर अच्छा ना होके। सुमन भाई मिनी इंग्लिश मेडिसिन लेवेली। इंग्लिश मेडिसिन के कम ना समझा तू। बहुत सा बीमारी में इंग्लिश मेडिसिन ही काम आवेला। वो समय हल्दी अदरक ये सब कुछो काम ना करेला। का तू पैरासीटामोल के साइड इफेक्ट के बारे में जाना तारा? हाँ तारा पता भी बा कि उनमें काका मिलावल चला और हमनी के तो बिना जानकारी के खाए की आदत बा। कुछ देर खातिर आराम करा। ठीक बा। हाँ का तहर पत्नी वापस आ गई? हाँ वो आगे बढ़ी। उनका मायका के याद आवत रहे काहे कि पहले घर से दूर रहल नहीं की। चलो तनी। ठीक बा भाई। शालिनी काले हमने के हनीमून खातिर चले के का? हमनी कब जात बानी? माँ खातिर हफ्ता भर खातिर सामान भर देबे के फिर चले के कोनो जगह। एक हफ्ता खातिर बहुत अच्छा। कहाँ कहाँ जाए कहाँ लिस्ट बना लेता नी। लिस्ट के का जरूरत बा? कोड़ई कनाल से शुरू करेंगे। का कहते?